गवर्नमेंट गर्ल्स डिग्री कॉलेज जी प्रिंसिपल प्रोफेसर लाला रुख बलोच पंहिंजे स्टाफ असिस्टेंट प्रोफेसर मिस फाखिरा नुज़त असिस्टेंट प्रोफेसर मिस सलमा जट एसोसिएट प्रोफेसर यासमीन चन्नड़ ऐं लेक्चरार कुरतुल सां गॾु तलेस्मिया केयर सेंटर नवाबशाह जो दौरो कयो जिते हुननि सेंटर जे मुख़्तलिफ़ शोभनि जो मुआनो कयो जंहिंमें ब्लड बैंक लेबारट्री फार्मा स्टोर मेल वार्ड ऐं फीमेल वार्ड शामिलु हुआ मां इन वक़्तु थेलेसपिया पेशंट वेलफेयर सोसाइटी जा सेक्रेटरी डॉक्टर मोहम्मद सादिक साल ऐं जॉइंट सेक्रेटरी गुलाम नबी चन्ना खेन शोभनि बाबति तफ़सीली ब्रीफिंग ॾींदे ॿुधायो त सेंटर में लॻभॻि अढाई हज़ार ॿार रजिस्टर आहिनि जिन खे रतु लॻाइण सां गॾु खेनि दवाऊं ऐं मंझंदि जी मानी पिणु मुफ़्ति ॾिनी वेंदी आहे प्रोफ़ेसर लाला रुख बलोच मुख़्तलिफ़ शोभनि जे मुआइने ऐं ब्रीफिंग बाद ॻाल्हाईंदे चयो त सेंटर जो नज़्मो ज़ब्त ऐं सहुलियतूं ॾिसण बाद लफ़्ज़ न आहिनि जो हिन इदारे जी तारीफ़ करे सघिजे बसि एतिरो चवंदी हुयसि त जल्द पंहिंजे कॉलेज में थेलेसमिया जे ॿारनि लाइ ब्लड डोनेशन कैम्प जो अहतमाम कयो वेंदो हिननि थेलेसमिया जे ॿारनि सां मुलाक़ातूं पिणु कयूं इन खां अॻु थेलेसमिया जे ॿारनि दानिश तुनिओ बेबी किरन ऐं गुलाम मुर्तज़ा मेमण आयल महिमाननि खे गुलदस्ता पेश करे संदन आदर भाउ कयो इन मौक़े ते आगा राशिद डॉक्टर उमर शहज़ाद राठौर शाहिद ख़ान ऐं आतिफ़ सोलंगी पिणु मौजूदु हुआ